ઘવાયેલો રાહુલ વેશોમાં પોદાર રેસીડેન્સીમાં રહે છે પિતા સુભાષભાઈ કાપડ વેપારી છે ગુરુવારે બપોરે રાહુલ ક્રેટા કાર લઈને બિલ્ડિંગમાં રહેલા સાહિલ બાવા શૌર્ય શર્મા તેમજ વેશોમાં આવેલી શિવસાગર રેસીડેન્સીમાં રહેતી દિશા મયુરભાઈ બોખડી સાથે ફરવા ગયા હતા સમિતિની શાળામાં ભણતી દિશા જૈન પોતાના મિત્રો સાથે સફેદ ક્રેટા કારમાં ગુરુવારે સાંજે ફરવા નીકળી હતી ટ્રાફિક અને ખુલ્લા ડ્રીમ સિટી રોડ પર કાર ઓવર સ્પીડમાં દોડતી હતી કુદાવીને સામેના રોડ પર પલટી ખાઈ ગઈ હતી જેમાં દિશાનું ઘટના સ્થળે જવસાન થયું હતું જ્યારે અન્ય ત્રણ મિત્ર રાહુલ ચૌધરી શૌર્ય અને સાહેબ ને સામાન્ય ઇજાઓ પહોંચી હતી કાર અઢાર વર્ષના રાહુલ ચૌધરી ચલાવી રહ્યો હતો જે મહાવીર કોલેજમાં અભ્યાસ કરે છે की घटना बनी है किस तरह की घटना और कितने लोगों की मौत हुई है इसमें ये सूरत में सूरत डायमंड बुर्ज है उसके पीछे जो नए रोड डेवलप हो रहे हैं उसमें चार स्कूल के बच्चे थे अलग अलग स्कूल के हैं चारों वो एक रेटा गाड़ी लेके वहाँ पे आए और वो गाड़ी बैलेंस बिगड़ने की वजह से वहाँ पे पलट गई और एक बच्ची है दिशा जैन करके ये स्मृति स्कूल उदना में पढ़ती है सत्रह साल की बच्ची है इसकी ऑनली ही डेथ होगी और साथ में तीन बच्चे और थे एक अठारह साल का है राहुल चौधरी नाम है ये भगवान महावीर कॉलेज में पढ़ता है और ये गाड़ी ड्राइव कर रहा था उस टाइम पे साथ में दो और बच्चे थे एक सत्रह साल का है जो दिल्ली पब्लिक स्कूल में पढ़ रहा है एक 16 साल का है जो अग्रवाल विद्या विहार में पढ़ रहा है ऐसे चार बच्चे थे वो बच्चे की ऑन द स्पॉट डेथ हो गई बाकी लोगों को माइनर इंजरीज हैं ज़्यादा गंभीर इंजरी नहीं है तो इनका अलग अलग हॉस्पिटल में इनके परिजन और दोस्त इनको लेके गए तो अभी सब चले गए पुलिस की टीम भेज के उनका स्टेटमेंट लिया जा रहा है और उन्होंने एफ एस एल को आर टी इंस्पेक्टरेंट सबको बुलाया है तो सुबह एक बार यहाँ घटनास्थल का प्रॉपर तरीके से यहाँ के डाटा लेकर के स्कीड मार्क्स वगैरह देख के एनालिसिस करेंगे कि किस तरह से ये बना बना होगा सर जिस तरह से खुला रोड है और यहाँ पर स्ट्रीटेड एरिया है ये बच्चे क्या ओवर स्पीडिंग कर रहे थे या फिर रेसिंग लगा रहे थे ऐसी कुछ आशंका गाड़ी ने एक साइड से गाड़ी ने डिवाइडर जंप करके गाड़ी दूसरी साइड में गेट दूसरी साइड में पलटी है तो संभव है कि उनका स्पीड ज़्यादा होगा या फिर उनका बैलेंस बिगड़ा होगा पर एग्जैक्ट जो है वो जब हमारे पास डाटा आएगा एफ वाले अपना अभिप्राय देंगे आर इंस्पेक्टर अपना अभिप्राय देंगे मोटर व्हीकल इंस्पेक्टर अपना अभिप्राय देंगे उसके बाद में एग्जैक्टली क्या हुआ होगा वो कहा जा सकेगा और इसको हम अभी जाँच करें सर कितनी गाड़ी घिसी है कितने फीट तक ये तो अभी नहीं कहा जा सकेगा पर गाड़ी के जो पार्ट्स हैं वो लगभग पंद्रह से बीस मीटर पीछे तक गाड़ी के पार्ट्स अभी छोटे छोटे पार्ट्स पड़े हुए हैं तो हो सकता है कि वहाँ से गाड़ी स्पीड करना शुरू हुआ हो सुबह एक बार देख के और एनालिसिस करके बाद में सर गाड़ी पलटी मारी या फिर घिसी आ गया गाड़ी पलटी मारी हुई है अब कितनी पलटी मारी है ये सब हम चेक कर रहे हैं डायमंड बुर्स के सीसीटीवी भी हम लोग देख रहे हैं अभी तो अगर उसमें किसी सीसीटीवी में ये घटना स्थल है ये कवर होता है ये काफ़ी पीछे का एरिया है तो यहाँ व्हीकल की पब्लिक की एंट्री बहुत कम है मेरा नाम है। साहिल शाह है मारी कजिन बेन निधन थे अकस्मात निधन थे एक्सिडेंट तो थी हूँ तमने बधाने ये विनंती कहूँ छूँ છોકરા છોકરી જેને પણ લાઇસન્સ તમે આપો ગવર્મેન્ટ લાઇસન્સ આપો તો બહુ નિયમ ચોકસાઈ સમજી વિચારીને તમે લાઇસન્સ આપો અને એ લોકોને જાણ કરો એમને સમજ પાડો કે તમે ઓવર સ્પીડ ગાડી ના ચલાવો અને જગ્યા જગ્યા માર્કિંગ કરો કે એસીની સ્પીડ ની સ્પીડ મોટા અક્ષર લોકો સ્પીડ લિમિટ આવી હું આ જ મેસેજ સમાજને આપવા માગું છું અને અમારે તો અમારી બેન કોઈવી છે આગળ આવા ઇન્સિડન્ટ ના થાય એ બદલ તમે બધાને એ જ રિક્વેસ્ટ કરું છું કે થોડુંક સ્પીડમાં સયમ રાખી અને થોડુંક છોકરા છોકરીને થોડું બ્રિફ કરી નિયમોનું પાલન કરી જીવન સારું નિયમ સમજાવીને નિયમ પાલન કરી આગળ સારું જીવન નીકળે એ જ તમને વિનંતી કરું છું મારી કઝિન બેનું નામ હતું દિશા શાહ જ ટૂંકા સમયમાં માતૃભૂમિ ન્યૂઝ ઓટીટી પ્લેટફોર્મ અને મેગા સિટીમાં કેબલ નેટવર્ક સાથે જોડાઈ જશે તો જોતા રહો માતૃભૂમિ ન્યૂઝ